तुम्हारे गोरे गोरे गाल। लेकिन आगे की लाइन और खतरनाक है, काय के गोरे गोरे गाल, गोरे गोरे गाल। भाई साहब सुनियो, के गोरे गोरे गाल इनके लग रहे हैं मौसमी, गोरे गोरे गाल इनके लग रहे हैं मौसमी। अरे गोरे गोरे गाल इनके लग रहे हैं मौसमी, गोरे गोरे गाल इनके लग रहे हैं मौसमी। पतरे इनके पापा, अरे पतरे इनके पापा और मोटी है मम्मी। पतरे इनके पापा और मोटी है मम्मी, पतरे इनके पापा और मोटी है मम्मी। मोटी इनकी मम्मी और पतरे हैं पापा, मोटी इनकी मम्मी और पतरे हैं पापा। उन दुइयन ने मिलजुल के जो कैलेंडर छापा। दुइयन ने मिलजुल के जो कैलेंडर छापा। अब आप और कहोगे जो कैसे छापा, बताएं? इनके पापा के, इनके पापा के, इनके पापा के पैसा और मम्मी को लिफाफा। और मम्मी को लिफाफा, इनके पापा के पैसा, इनकी मम्मी को लिफाफा, पापा के पैसा, इनकी मम्मी को लिफाफा। ए! ए! दोई जनन ने मिलजुल के जो कैलेंडर छापा, वो जो कैलेंडर किधर से छापो, बताइए सही। जो कैलेंडर तो। के दोई जनन ने मिलजुल के छापो जो कैलेंडर। हैं। हाँ, दोई जनन ने मिलजुल के छापो जो कैलेंडर। आओ। इनके पापा की पत्ती और मम्मी को सिलेंडर। पापा की पत्ती और मम्मी को सिलेंडर। ये पापा की पत्ती और मम्मी को सिलेंडर। लेकिन दुइयन ने मिलजुल के बनाओ हार्वेस्टर, दुइयन ने मिलजुल के बनाओ हार्वेस्टर। आगे की लाइन, इनकी मम्मी की ट्राली और पापा को ट्रैक्टर। मम्मी की ट्राली, इनके पापा को ट्रैक्टर, मम्मी की ट्राली, तुम्हारे पापा को ट्रैक्टर। आय, आय। क्या? हैं? अरे दुइयन ने मिलजुल के छापी ऐसी बोरी, अरे दुइयन ने मिलजुल के छापी ऐसी छोरी। इनकी काय? का? अरे दुइयन ने मिलजुल के बनाई ऐसी छोरी, इनके पापा को बोरा और मम्मी की बोरी। पापा को बोरा, इनकी मम्मी की बोरी। पापा को बोरा, इनकी मम्मी की बोरी। ए, के दोई जनन ने मिलजुल के छापो ऐसा छोरा। हाँ। हाँ, दोई जनन ने मिलजुल के छापो ऐसा छोरा। सो मम्मी की सब्जी और पापा को कोर। और का तो जब सब अच्छा। के मम्मी की सब्जी और पापा को। अरे मम्मी पहरे साड़ी और पापा बांधे पिछोरा। मम्मी पहरे साड़ी, कि तुमने किते बिन्ना लगाओ तो गल्ला, तुमाओ किते बिन्ना लगो है गल्ला। भाई साहब, इनको, ए, तुमने किते बिन्ना लगाओ है गल्ला। अगली लाइन अच्छी लगे, सबको ताली बजाओ, ठीक है? कि तुमने किते बिन्ना लगाओ है गल्ला। रोहित, कह दें सही में, इनके पापा को फरुआ और मम्मी को दल्ला। और बलराम पटेल समधी 101 रुपए दे रहे। मोए देख के ना डारो लार, आगे की लेन तुम पढ़ो। तुम यहाँ दई जा, तुम यहाँ गाओ ना। लेकिन, हाँ। आज मस्ती भरी रात है। भगवान कसम। सही में। ए आज मस्ती भरी रात है। हाँ। सारी कुड़ियों का भी साथ है। ए जीने का ले लो मजा। अब डरने की क्या बात है? ना, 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 ना रे, ना रे, ना रे। ना, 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 ना रे, ना रे, ना अरे वाह, वाह भाई साहब की फरमाइश सुनाओ यार। हाँ। हाँ। ना डारो लार। हैं। अरे मोए देख के ना डारो लार। हैं। और राजा तुमसे घरे धोबवाऊं सलवार। मोए देख के ना डारो लार, तुमसे घरे धोबवाऊं सलवार। देखो भाई साहब, इन छोटी सी लाइन को जवाब बनावे में हमें तकलीफ नहीं होत। पतो काय? इते लगो कितनो अच्छो टेंट, इते लगो कितनो अच्छो टेंट। और उनके घरे जाओ बे फिचवाए पनो पेंट। आए, सुन लई तुमने? हैं? कितनो अच्छो लगो इते टेंट। और चलियो घरे संगे। हैं? 500 रुपया दे रहे हमारे ब्रजेंद्र साहू जी। लेकिन राजा। केलगवा वाले। अरे फूफा खों लुवा लो, चाहे लुवा लो मौसा। ए! फूफा खों लुवा लो, चाहे लुवा लो मौसा। और राजा घरे लगइयो पोछा। फूफा खों लुवा लो, लुवा लो मौसा। और राजा घरे लगइयो पोछा। सारे खों लुवा लो, चाहे लुवा लो साड़ू। ए, सारे खों लुवा लो, चाहे लुवा लो साड़ू, और चलो घरे तुम लगाइयो झाड़ू। अब कैसा लगे? अच्छा लगा। बढ़िया लगे? सही। काहे? अरे भारी बुरई बसा रही। ए, हमें मूड चढ़ जाओ। परफ्यूम ले आओ भाई साहब। ए भारी बुरई बसा रही, भारी बुरई बसा रही, जे खाज खुजा रही, भारी बुरई बसा रही, जे खाज खुजा रही। ए भारी बुरई बसा रही, जे खाज खुजा रही, भारी बुरई बसा रही, जे खाज खुजा रही। एक लड़की चाहिए खास खास हो, बीए एमए पास पास, उसका स्टैंडर्ड भी हाई चाहिए, मुझको ऐसी हाई फाई एक लुगाई चाहिए। मुझको ऐसी हाई फाई एक लुगाई चाहिए। मुझको लेकिन हाँ। के प्यार करो, प्यार करो, प्यार करो रे। हाय, हाय। हाय, हाय, आ जाओ और आ जाओ। बैठ के। हाँ। हर्षद, देख लो। हाँ। दो तीन जने भाई साहब पिछाई से आ जाओ। के प्यार करो, प्यार करो, प्यार करो रे। आओ। ए प्यार करो, प्यार करो, प्यार करो रे। और पैसा ना होय तो उधार करो रे। प्यार करो, प्यार करो, प्यार करो रे। पैसा ना होय तो उधार करो रे। अरे एक जनी के, एक जनी के, अरे एक जनी के आशिक चार, अरे एक जनी के आशिक तीन। एक भाई साहब बैठ गए। अरे एक जनी के आशिक तीन। तो मिलके बजा रहे इनकी बीन। लेकिन एक बात ध्यान रखियो। के भली पतरी सी नार, ए भली पतरी सी नार। कैसे? पतरी सी नार, राजा मोए। ए। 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 ओ। ए। पतरी सी ना जानो राजा मोए, अबे तो ना बेचेगो तेरे धनैया से। ए पतरो सो ना जानो गोरी मोए, पतरो सो ना जानो गोरी मोए, अबे तो ले जेओ तोखां कैयां री। पतरो सो ना जानो गोरी मोए, अबे तो ले जेओ तोखां कैयां। के। हाँ। अरे हाँ, मोरे रसिया, जैसे घूंघटा मोरी सास के, शोभे सई समझली गो मोए, हाँ रसिया, नावे जे होती रे धनैया सी। और सम्माननीय बलराम पटेल साहब समधी जी, उनकी तरफ से ये 101 रुपए पुरस्कार आए हैं, बहुत बहुत धन्यवाद है। फरमाइश है, राजा जी का बेटा हूँ, उठा के। हैं? ऐसे।